बताइए केहू के बेटी अपन बेटी होले बेटा होला एक भाग्य से लेकिन बेटी होले 100 भाग्य से। विनय भैया बेटा कबो बेटी के परतर नहीं के कर सकत। वो बेटी से हम बानी चाहे रउआ बानी आ वो बेटी के ऊपर एगो है का कहले बनी जेकर नाम हम मिथुन कुशवाहा। मिथुन कुशवाहा। देखिए हम जात के ऊपर ना बोले, हर जाति से बिलोंग हम कोनो जातीय से बिलोंग करत लेकिन कलाकार के कोनो जात ना होला। एगो कलाकार होते हुए भी आ खेसारी भैया के बेटी के ऊपर तू गाना गावो कहाँ तक माने सही बाटे हैं? कहाँ तक सही बा? जा तोरी बहनी के महबीबा। हम तो कहे हम ये कहो सुमित भैया खेसारी भैया से कि खेसारी भैया जगह पंकज सिंह के टेलवैले रहनु पंकज सिंह के ओंग एकरा के रेलवा दो भले 5 लाख रुपया तारा अगर घटे तारा तो घटी नहीं है 5 लाख घटे तो हमरा से ले लियो हमरा से ले लियो 5 लाख रुपया हम तारा के देता नहीं पैसा रेला कि सरवा के देल ना होखे ऐसा रेल जे फिर कोनो दोबारा तारा बेटी के ऊपर कोनो गाना ना गावे जाए मिथुन कुशवाहा तार बहिन जाए मिथुन कुशवाहा तार हई करे ना जी बहिनी के। अरे महाराज केहू के बेटी के चिन्हे के चाहे हैं? लोग के बेटी अपन बेटी होले लोग के बहिन अपन बहिन होले हैं? आ तारा मिथुन कुशवाहा तारा चिन्हते नहीं खे एगो कलाकार के बेटी के ऊपर तू गाना गावा तारा हैं? तारा शर्म आवे के चाहे तारा चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहे तारा चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहे मिथुन कुशवाहा तार नाम कमाए के बा हमने के दिन रात मेहनत करो तनी सो हर एक गांव में जाता नहीं सो 10 गो रुपया एक सुंदरपुर गांव में बनी सीवान जिला तो 10 गो रुपया हमरा भेटाता तारा अगर पिछवाड़ा में दम होके मिथुन कुशवाहा हैं तो तू हमने के सोझा के दुगो लगा के देख लो उनको तार नाम तार धोतियान ले फाड़ दे धोतियान सर के बांध के मारे वाला बांध उनकर तो भे हैं उनकर के बांध के गरियाओ मत उनकर भेल फाड़ दे बेटा डिप्रेशन में हां गरियाओ मत मिथुन कुशवाहा ओकर नाम लेके हमने के बड़ाई नहीं करे के दोगला बा उतेगला बा सरवारल हो जाई उतेगला ना अब चोगला बा ना जी ओकर नाम मत धरवाई लोगन हमरा से चल बाबू ना जी अंतर बा कह तरी की हां कनो रोजो प्रोग्राम बा कि अपना मुंह से तैसे मनीषा राज हमहू कहे कि अपना मुंह अपन बड़ाई नरक जाए के सहजे उपाय सही बात बा। हम कहीं सुमित भैया कि हमरा घरे हाथी बा हमरा घरे हाथी बा और वह खुदा ना खास कबो चल जाई हमरा द्वार पे एगो कुत्तो ना मिले रउआ प्रोग्राम का होता नहीं हम अपना मुंह से अपन बड़ाई ना करे के चाहे और वह का बानी ए जब रात भर में रउआ के लोग देख ली आ हमरो के लोग देख ली सही हालांकि रउआ के देखियो ले लेबा और वह के तो देख ले बा अब तने होई देखे भाई भाड़ा आड़ो तनी की ना कलाकारी में बनिहारी में अंतर बा ना जी हां जी ताई सबसे पहले हमने के कार्यक्रम के शुभारंभ करे से पहले ओ माई के नाम लेवे के बा जौना माई के नाम लेला से मोक्ष के प्राप्ति होला तने मैंने के भैया बढ़ा दे हेलो हेलो चेक ठीक बा विश्वास करो तू अरे मैया पे का होई उहे पारी लगई है नैया के अरे नैया के है उहे बारी लगई है
बस आस कर तू अरे जकरा कहो अरे मैया पे अरे तू का करी हो उहे पारी लगई है नैया वाह वाह दादा मिसी अरे दिया एक ताल में देखो तारू मनीषरा झाल कहाँ फेंकाता खेता में यानी कि वो मेहनत होला। विश्वास करो तू मैया पे उहे पार लगई है नैया के सब कर बेरा पार अगर लगावेली तो हमनी के घर के हमनी के महतारी लगावेली ना जी। हाँ जी ये धरती पर माई से बढ़ के पिता से बढ़ के ये धरती पर कुछ नहीं खे ना जी। हाँ जी हमनी के जब ना एगो संस्कार में बनी जा संस्कार 16 को होला मनीषा राज संस्कार 16 को होला एगो हमनी के जन्म लेता नहीं सब उहे को जन्म संस्कारे है आई हमनी के जब ना उपलक्ष्य में आइल बनी जा हमनी के स्वर्गीय रामेश्वर सिंह जी ना जी राम नरेश जी हाँ जी यहाँ के हमने के दिवंगत आत्मा के शांति खातिर दू गोला होता ना भैया एको बार रुआ नाम ना धोनी हो एक घर परिवार के एक घर परिवार के जवना हमने के जलसा में आइल बनी सब ब्यास के मतलब होला टिप टिप जौन बात कही तो मने बादे में स्वर्गीय राम नरेश सिंह जी के हमने के एगो अंतिम संस्कार में आइल बनी जा एको बार हुआ नाम ना धोनी हो नाचे में व्यस्त बारी खाली रुआ डांस देखावो तनी हई प्रकार के हम एगो गीत गाई आ जय प्रकार के नाच में चैलेंज बाटे के तू नाच के देखई हो चैलेंज बा कि तू नाच के देखो कल से गावल बजावल हम छोड़ दे एकदम लिखित में दे दे चैलेंज बा हमरा से ज्यादा नचबो हमनी के संग ब्यासी ढेर ना बने के हमनी के संग ज्यादा ब्यासी ना काहे कि जब बनावे आवेला त हमरा बिगड़ हूं आवेला हम बनौले बनी हम बिगड़बो करम हमनी है तो बिगड़े हमारी ध्यान रखिए ठीक बा भले तू खेल खा कहीं कमा धमा कोनो बात नहीं खे हैं हां आज चैनल लागल बता चैनल आज बढ़िया आज तो वायरल हो जी हमरा बुझाता है ऊ खिसा ना होई कि राघवपति राघव भोरे मार लेके भागो एगो दिवंगत आत्मा के शांति प्रदान खातिर हमनी के आइल बनी जा वो दिवंगत आत्मा खातिर भी हमनी के गीत संगीत रही ना जी। हां जी ए जलसा के अनुसार कथा कीर्तन रही यही में दू गोलो होई चटको होई लैलेदारी भैया लोग खाती होई बाकी तनी वंदना के बाद काहे कि वंदना गोले बेटा टोटल गीत के जवाब दे दे महंगा मुड़ी हगुआए आ टोटल है जौन तू गोलू हो सब के जवाब दे दे सब ले लो ये ना तू गोला गा के छोड़ देले बड़ी सा गावा तनी दर्द देखे ना श्याम मथुरा पर रहिले कहनी ना बेसी खाली वे वही टेंगे टेंगे खाली टेंगे टेंगे ना जी टेंगे टेंगे ना। चलिए परम आदरणीय श्रोता समाज आज के जनकर्ता महाराज तथा जगह पर जुटल गुणमान के महान के मेहमान के
नौजवान के विद्वान के ऐसा कलाकार के सुजान के समान में हम व्यास प्रमोद सिंह राठौर शॉर्टकट में लोग हमरा के पी के राठौर कहे ना जी हाँ जी तो मात्र हमनियों के मंडली की ओर से सेवा रही देवीय गीत से ना हो समय नहीं खे समय देखते हुए कार्यक्रम हमने के रखे के बाद काहे कि वो 1 घंटा में बंदना गौली हो बाकी एने से 1 घंटा ना 40 से 50 मिनट 10 मिनट तरह से कमे में हम सब गा के तारा लैला दरी के जवाबो दे के चुपचाप रह जाए दुगोला के माने यही न होला जी हैं तो मात्र देवी गीत से सेवा रही में कुछ संगतिया लोग संगत कर रहल बा जैसे नाल तबला पर हमरा भरत शर्मा जी सुपरस्टार निर्गुण पूर्वी सम्राट जेकर एजा गीत बाजत रहल भरत शर्मा जी के वहाँ के रिलेशन के हमारा बानी प्रदीप शर्मा जी नाल तबला पर प्ले कर रहल बानी जी क्या बात आई जोड़ी पर के घोड़ी पर है घोड़ी या घोड़ा पर झाल पर संगत कर रहल बनी बड़ी सुंदर कलाकार बनी यहाँ के दिलीप दिलेर जी सोनू बाबा बनी नीरज निराला जी हमारे छोटा शिष्य बने विनय बिहारी जी ना जी आज के हमारा सुपरस्टार कलाकार मात्र 14 बरिस के बड़ी सुंदर कलाकार हमारा हिमांशु जी जिला चंपारण बिहार से सेवा करते हैं ये रामायण है पुण्य कथा श्री राम की कितना बढ़िया धुन बजौले हैं उन्हें लगे बिंजू वाला बजाओ समाज में तो नहीं लड़ीपन बहुत बटे भारी बनलो भाई हे हरिराम हालांकि प्रेमानंद ना जी ये क्या हुआ गमछा भी खुल गया ना जी हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद चलो लगो ये क्या हुआ चली मात्र देवी गीत से सेवा रही ना हो तने बजाओ आ तने हमू टिंडा होके मिरिंडा बन के सेवा करी गर्मी के दिन में वाह बाबा तो पूरा रेल के
हेलो चेक अभी अभी